शिकारपुर में भया हाउस ते मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त सूबाई ख़ुदमुख्तारी जा मुख़ालिफ़ सूबाई हुकूमतुनि जी कारकर्दगी ते तनक़ीद कंदा रहंदा आहिनि। संदसि चवण हो त अदालती हुकुम खे कानून ऐं आइन जे हदुनि में रहंदे क़बूल कयो वियो आहे। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो त सिंध सरकार तरफ़ां मुक़रर कयल नओं IGP 21 ग्रेड जो ऑफिसर आहे। हुन चयो त सिंध सरकार जी गवर्नेंस बहितरीन आहे, न हुजे हा त ॿियनि पार्टियुनि जा अॻवान PP में शामिल न थियनि हा। ईंदड़ चूंडुनि में PP चइनी सूबनि में कामयाबी माणींदी। संदसि चवण हो त 2013 जे चूंडुनि में वॾे पैमाने ते कामयाबी हासिल कई वई, पर ईंदड़ चूंडुनि में अञा वधीक कामयाबी जी उम्मीद आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त बिन क़ासिम बाग सिंध असेंबली कानून तहत बहरिया टाउन हवाले कयो वियो, सिंध हुकूमत ते तनक़ीद न कई वञे। वॾे वज़ीर शिकारपुर हाउस पहुची इम्तियाज़ शेख जी चांहि जी दावत में पिणु शिरकत कई। उन खां सैयद मुराद अली शाह तंगवाणी में ठुल कनगोट रोड जो जाइज़ो वरितो। उन मौके ते मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर चयो त डॉक्टर आसिम हुसैन 19 महीना जेल में रहण बावजूद मथसि कुझु साबित न थियो। जेकी 4 ॾींहं जेल में रहिया तन रेडियो करण शुरू करे ॾिनियूं आहिनि। कोर्ट जो है ऑनरेबल जजेस ऑफ द कोर्ट क्या इस मुकमुका में शामिल है। एक बंदा 19 महीने कैद में रहता है, अगर कोई ऐसा मुकमुका तो पहले दिन बाहर निकल आता, उस पर हर किस्म के इल्जाम लगाए, कोई प्रूफ नहीं मिला, कोर्ट ने उसको बेल दी है। कल एक आदमी को जिसने कोशिश की शहर में अफरा तफरी फैलाने की, उसको 4-5 घंटे रखा तो उनकी चीखें निकल गई। हुन चयो त बिन क़ासिम पाक कानून तहत ॾिनो वियो। सिंध में 2 न पर 1 IG कमु करे रहियो आहे। कराची जो मेयर वफ़ाक़ खां अख़्तियार घुरी रहियो आहे। वॾे वज़ीर चयो त आदमशुमारी वारो अमल शफ़ाफ़ बणायो वञे।